जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। मुख्यमंत्री भूपेश बघेल प्रदेश म मैराथन निरीक्षण करही। 2 मई ले सबो 90 विधानसभा म पहुंचही, योजना के करही समीक्षा। पीएम मोदी सुबह 11 बजे देश के प्रधानमंत्री के योगदान बताए वाले संग्रहालय के करही उद्घाटन। आईपीएल म राजस्थान रॉयल्स अउ गुजरात टाइटंस के बीच शाम 7:30 बजे ले आज होही मुकाबला। एनसीबी मुंबई के नए जोनल डायरेक्टर बनिस अमित फक्कड़गावटे। गुजरात पहुंचिन असदुद्दीन ओवैसी, कहिन गुजरात म दंगा हुइस, सरकार नाकामयाब रहिस। बंगाल के नदिया हंसखली रेप अउ हत्या मामला के जांच म जुटी सीबीआई, आज गांव के करही दौरा। पीएनजी के बाद सीएनजी के कीमत में इजाफा, दिल्ली म 2.5 रुपए के बढ़िस कीमत। लखनऊ के एक होटल के बेसमेंट में लगिस भीषण आग, दमकल के छह गाड़ी पाइस काबू। रूस के बड़े दावा, यूक्रेनी मैरीन ब्रिगेड के 1026 सैनिक ह करिस सरेंडर। दिल्ली म सोनम कपूर के ससुराल ले चोरी हुइस ज्वेलरी अउ कैश बरामद करिस, एक गिरफ्तार। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।